अस्सलामुअलैकुम दोस्तों, आऊँ तव्हांजो मेज़बान एडी कुंभर। असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं पाकिस्तान जी वॾे में वॾी नेशनल असेंबली, क़ौमी असेंबली जेके सिंधी में पाण चऊं इस्लामाबाद में, उनजा मंज़र हुते जेके हींअर कुझु देरि अॻु में इजलास बि क़ौमी असेंबली जो थी वियो आहे, जंहिंमें तरमीम मुख़्तलिफ़ वक़्तनि ते, जीअं ॿ टे ॾींहं अॻु में 6वीं तरमीम पेश कई वई, उहा पास थी आहे बिलावल भुट्टे जी कोशिशुनि सां। हुनखां अलावा क़ौमी असेंबली असांजी जेका आहे उहा क़ानून साज़ असेंबली आहे, जंहिंमें क़ानून ठहंदो आहे। मुल्क जो जेको क़ानून आहे उहो क़ौमी असेंबली मां पास थींदो आहे, सेनेट मां पास थींदो आहे, सिंध असेंबली या ॿियूं जेके असेंबलियूं आहिनि प्रोफेशनल, उन मां पास थींदो आहे। असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं क़ौमी असेंबली में। क़ौमी असेंबली जे अंदरि मंज़र जा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते रहंदड़ वज़ीर आज़म, डिप्टी स्पीकर, स्पीकर, वज़ीर आज़म, निगरान वज़ीर आज़म, उनखां सवाइ सेनेट हॉल, वज़ीर आज़म जा चैम्बर, मुख़्तलिफ़ वफ़ाक़ी वज़ीर आहिनि उन जा चैम्बर्स, उहे असां विज़िट कया आहिनि। उन सभिनी जा जेके आहिनि से वीडियोज़ असांजे वीडियो में शामिलु हूंदा, उहे ॾिसणु न विसारींदा। मुंहिंजो यूट्यूब चैनल एडी कुंभर खे सब्सक्राइब, लाइक करणु न विसारींदा। क़ौमी असेंबली जा मंज़र आहिनि, जेके वक़्त जा मुख़्तलिफ़ उहिदनि ते वज़ीर, सेनेट जा चेयरमैन, वज़ीर आज़म रहिया, उनजी तस्वीरूं आहिनि। गैलरी आहे उनजी सॼी। बाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्ला जो चैम्बर आहे, जिते असीं क़ौमी असेंबली जा मंज़र तव्हांखे ॾेखारियूं पिया। क़ौमी असेंबली इस्लाम दोस्तों, असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं MNA जी जेका मेंबरनि जी हिते मुताले जे लाइ लाइब्रेरी ठहियलु आहे क़ौमी असेंबली में, उते बीठा आहियूं हिन वक़्तु। ऐं हीअ मुंहिंजे पस मंज़र में तव्हां ॾिसी सघो था त मेंबरनि जा फुटेज बि लॻल आहिनि। ऐं लाइब्रेरी आहे, हिते मेंबर ईंदा आहिनि, अख़बार पढ़ंदा आहिनि, मुतालो कंदा आहिनि, या किताबु जेको पढ़णो हूंदो आहे उन लाइ लाइब्रेरी जा जेके मंज़र आहिनि तव्हांखे ॾिसूं पिया। हीअ सॼी लाइब्रेरी आहे, लाइब्रेरी जा मंज़र आहिनि। हे मूंसां दोस्त आहिनि, सरवर चांडियो साहिबु आहे, हितां रहे थो पार्लियामेंट हाउस, वॾो ज़ुल्फ़कार गाह जान मोहम्मद लिगारी, संगत साण आहे पाण सां। हीअ वज़ीर आज़म चैम्बर आहे, हीअ मथे लिखी पई आहे तख़्ती वज़ीर आज़म चैम्बर। ऐं जेको पाकिस्तान जो वज़ीर आज़म चूंडिजी ईंदो आहे या निगरान वज़ीर आज़म हूंदो आहे, उनजो चैम्बर इहो ई हूंदो आहे नेशनल असेंबली में। उन मंज़र ते असीं बीठा आहियूं। हीअ तस्वीरूं तव्हां ॾिसी सघो था, मियाँ शहबाज़ शरीफ़ तस्वीर आहे। हीअ सभु वज़ीर आज़म जेके मुल्क जा रहिया आहिनि, जंहिंमें हींअर हिन वक़्तु वज़ीर आज़म आहे मियाँ नवाज़ शहबाज़ शरीफ़, उनखां पोइ इमरान ख़ान, ख़ाक़ान अब्बासी, ख़ाक़ान शाहिद अब्बासी, मियाँ नवाज़ शरीफ़, राजा परवेज़, शरफ यूसुफ रज़ा गिलानी, शौकत अज़ीज़, ऐं मियाँ साहब शुजात चौधरी, ज़फ़रुल्ला जमाली, मियाँ नवाज़ शरीफ़, शहीद जमहूरियत मोहतरमा बेनज़ीर भुट्टो, ऐं उनखां सवाइ महमद ख़ान जुनेजू, ऐं ॿियूं केतिरनि ई वज़ीर आज़म जी तस्वीरूं आहिनि। अॼु क़ौमी असेंबली जो असां विज़िट कयो आहे, ऐं ॾाढा ख़ूबसूरत मंज़र आहिनि असेंबली जा, उहे तव्हांजे अॻियां पेश कयूं। खिलाए ख्वाजा मोहम्मद आसिफ़, वफ़ाक़ी वज़ीर दिफ़ाई पैदावार, ऐं जाम कमाल ख़ान, इहो उन्हनि जो चैम्बर आहे, उनमें असीं बीठा आहियूं। हीअ वफ़ाक़ी घरू वज़ीर सैयद मोहसिन रज़ा नक़वी, हुनजो चैम्बर आहे। ऐं हीअ एहसन इक़बाल, वफ़ाक़ी वज़ीर मनसूबाबंदी ख़ुसूसी हिदायत, उनजो चैम्बर आहे। हीअ पटियूं उन जूं लॻी पियूं आहिनि। असीं उन वक़्तु हिते बीठा आहियूं, क़ौमी असेंबली विज़िट कयूं पिया। क़ौमी असेंबली जा शानदार मंज़र आहिनि। असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं क़ौमी असेंबली जे सेनेट हॉल में। हीअ उनजा ख़ूबसूरत मंज़र आहिनि, हीअ ऑफिसूं आहिनि उन्हनि जूं। सेनेट जो इजलास थींदो आहे त हिते क़ौमी असेंबली जो जेको बिल्डिंग आहे उन में सेनेट जो इजलास थींदो आहे। ऐं हीअ सेनेट हॉल जा मंज़र आहिनि, ॾाढी ख़ूबसूरती आहे। मौजूदु आहियूं सेनेट चेयरमैन जे ऑफिस जे ॿाहिरां ई सेनेट चेयरमैन जो चैम्बर आहे, ऐं हुन जूं तस्वीरूं लॻल आहिनि। क़ौमी असेंबली जा असीं तव्हांखे मंज़र ॾेखारियूं पिया, ज़बरदस्त मंज़र आहिनि। हीअ चैम्बर आहे सेनेट चेयरमैन जो। दोस्तों, क़ौमी असेंबली में जेके अपोज़िशन लीडर रहिया आहिनि वक़्तनि ब वक़्तु, उन में मौलाना फज़लुर रहमान आहे, चौधरी परवेज़ इलाही आहे, उनखां सवाइ चौधरी पंहिंजो निसार, सैयद ख़ुर्शीद शाह, मियाँ शहबाज़ शरीफ़, ऐं राजा रियाज़। उनखां पोइ हीउ जेको आहे सो मौजूदा जेको आहे अपोज़िशन लीडर आहे उमर उनजो पंहिंजो उमर अयूब सही। मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो अपोज़िशन लीडर रही, मियाँ नवाज़ शरीफ़ आहे। उनखां सवाइ ॿिया जेके बि अपोज़िशन लीडर रहिया आहिनि, ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई जंहिंजो सिंध सां तालुक़ु हो, उनखां सवाइ ॿिया केतिरा ई मेंबर आहिनि, मुफ़्ती महमूद बि आहे, ऐं काफ़ी सारा मेंबर आहिनि जेके अपोज़िशन लीडर जंहिंजी तस्वीरूं ई लॻियल आहिनि। तव्हांखे उहे तस्वीरूं असीं ॾेखारियूं पिया क़ौमी असेंबली में। हीअ क़ौमी असेंबली जो ॿाहिरियों मंज़र आहे। हीअ
बिल्डिंग आहे क़ौमी असेंबली जी ऐं सभु मंदर तव्हांखे असीं ॾसूं पिया ऐं हुन में असांजी जेको वीडियो आहे क़ौमी असेंबली जे अंदरियां मंज़र हुन में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते वज़ीर आज़म डिप्टी स्पीकर नायब वज़ीर आज़म जेके जेके उहिदनि ते वफ़ाक़ी वज़ीर रहिया आहिनि उन्हनि जा फुटेज उन्हनि जा मुजस्समा जेके ठहियल आहिनि पंहिंजो उहे बि तव्हांखे ॾेखारींदासीं वीडियो ॾिसण विसरंदासीं असांजा क़ौमी असेंबली जा मंज़र आहिनि ताज़ा तरीन तव्हां ॾिसो हीअ दोस्त बि मूंसां गॾु सथ में शामिल आहिनि इहे बि मूंसां गॾु आहिनि ऐं हीउ भाऊ सरवर आहे असांजे अॻियां वञे पियो ऐं इहो असांखे हर वक़्तु सरवर साईं तव्हांखे हिते केतिरो टाइम थियो आहे क़ौमी असेंबली में ड्यूटी कंदे? साईं असां 95 खां आया आहियूं हिते जेको आहे मोहतरमा जे दौर में आया आहियूं असां 95 खां हिते आया आहियूं पार्लियामेंट हाउस में। सिंध जो माण्हू पंजाब वेही गादी वारे शहर में रहे पियो शुरूआत में तव्हांखे भला कहिड़ियूं तकलीफ़ूं ॾिसणियूं पियूं हिते रहण जे लाइ? साईं शुरू में असांखे इलाही महिरबानी तकलीफ़ असांखे का बि कान थी। असांजे ॻोठ जो आहे XMN किशन चंद परवाणी साहिबु हू चेयरमैन हो कमेटी जो। अलाह साईं हुनखे ख़ुशि रखे रपाक आबाद करे जेको आहे हुन असांखे लाज 2 में अची पंहिंजो जेको आहे फर्स्ट क्लास नमूने सां रिहाइश बि ॾी रखे करे ॾिनई। गर्मियूं असांखे AC बि चालू कराए ॾिनई ऐं तमामु असांखे का बि तकलीफ़ न थी। तमामु सुठे नमूने सां माहौल हो तंहिं हूंदे साईं 95 खां संभालियो त 30 साल थियण वारा आहिनि जेको आहे हुन खां पोइ तव्हां औलाद खे बि हिते ई पढ़ायो? हा मां पंहिंजे औलाद खे बि सर हिते ई पढ़ायो हिते ई कयो जेको आहे मुंहिंजो वॾो पुटु कामसेट यूनिवर्सिटी मां डिग्री कई अथसि कंप्यूटर जी कई अथसि। माशाल्लाह ॿियो बि आहे उन खां नंढो माशाल्लाह सभु पढ़नि पिया जेको आहे इन वारो नंढड़ो मुंहिंजो हींअर 9th में पढ़े पियो। अलाह कंदो त सभिनी जा ॿार पढ़ंदा सॼा पाकिस्तान ॿार ख़ुशि हूंदा असांजा ॿार ख़ुशि हूंदा। तमामु बहितरीनु सरवर साईं जो ज़बरदस्त मैसेज आहे चए थो अलाह करे सभिनी जा ग़रीब मिसकीन हुजनि अमीर हुजनि तइलीम सभिनी लाइ ज़रूरी आहे हुनजा ॿार पढ़नि ऐं हिन पंहिंजो किथे रहियो सांगड़ किथे रहियो इस्लामाबाद फाका मुश्किलातूं तकलीफ़ूं सभु शयूं सठो अॼु हिनखे मौला इज़त ॾिनी आहे हिन माशाल्लाह पुट सभु पढ़ियल लिखियल नौजवान मुख़्तलिफ़ नौकरियुनि में ॿाहिरि बि नौकरियुनि में पाण गुज़िरियल 30 सालनि खां हिते रहे पियो चङनि भलनि MNA MPA वज़ीरनि सां वास्ता तालुकात ठाहिया आहिनि। तो सरवर मुंहिंजो ॻोठाई आहे मुंहिंजो भाउ आहे अॼु असां कचहरी कई आहे असेंबली रूम में। वालेकुम दोस्तो क़ौमी असेंबली जी बिल्डिंग सां गॾोगॾु ऐवान सदर बि आहे। हिन वक़्तु जेको सदर पाकिस्तान आहे आसिफ़ अली ज़रदारी साहिबु उन जी जेका आहे सदर जी बिल्डिंग आहे ऐवान सदर में हींअर आसिफ़ अली ज़रदारी सदर आहे मुल्क जो उहो हींअर राश हिते इख़्तियार करे थो ऐं उहे ई मुल्क जूं वागूं संभाले थो ऐं इहो तव्हांखे ॾेखारियूं पिया हीउ ऐवान सदर आहे इस्लामाबाद पार्लियामेंट हाउस में असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं। हीउ पार्लियामेंट हाउस जा ॿाहिरियां मंज़र आहिनि तव्हांखे ॾेखारियूं पिया मुख़्तलिफ़ जेके आहिनि से वज़ीर मिनिस्टर ऐवान सदर सेनेट इहे सभु शयूं इन साॻी बिल्डिंग इन साॻे कंपाउंड वाले में आहिनि।